खुशी के बाद सुबह में सूर्य देव के लोग अर्घ दे करके छठ माई के पूजा के लोग समापन करी और एनी टाइम लोग भंडारा करके प्रसाद बना करके भोजन करा करके प्रसाद लोगन के ग्रहण करा करके पूर्ण रूप से कार्यक्रम को लोग समापन करी हन। काल तक जेके करावे को होई परसों तक नरसों तक कराई, केहू जल्दी करा लेला, केहू तनी बसिया करके करावेला। जेकर जैसन मनौती बा वैसन पूजा बा। आज बड़ी खुशी के बात बा जे मनौती पूरा भइला में कोसी के उपलक्ष्य में ई कार्यक्रम रखल गई, लोगन के खियावल गई, हित मित के बुलावल गई। सबसे यही बहाने भेंट मुलाकात दर्शन दीदार भी हो गई। कोनो लड़की गई बे दरबार में माई के, धूप हवन के महक ओकरा कान में गुजल बा, आँख में लागता, नाक में ओकर सुगंध जाता। लड़किया सगरे दृश्य के देख के कहे कि हम यही रहल चाहत बानी। का कहले रहल मास्टर? लड़किया कहे अरे माई के धमावा देख के ऐसन मनवा मोरी करे होरा। माई के धमावा देख के ऐसन मनवा मोरी करे होरा। नहीं जैती हम यही नगरिया, नहीं जैती हम यही नगर, जैती ना अपना घरे होरा। नहीं जैती हम यही नगर। भाव में कवि जी लिखल ना बड़ी सुंदर लाइन। द्वापर के समय बा, वही द्वापर के समय में कुंत नाम भोज के एक राजा के एक के बेटी जेकर नाम बतावल गई कुंती। बढ़ला एक लाइन बढ़ा। ओ भोज कुंती भोज राजा के बिटिया कुंती जवान सयान बिया, घरवा में अकेले बिया। बाबू का काम बा बबुओ सधुइले हुए, रोज अपने दुआरे पर चर्चा करावे, कथा कहावे, भजन कहावे, कीर्तन कहावे। कीर्तनों में बड़ा अंतर परिवर्तन हो गई। अच्छा, कीर्तन गावे वाला कीर्तन यहाँ जात हुआ तो पहले लोग श्रद्धा भक्ति भाव से जाए, अब लोग दम मार के जात हो। एको मीटर कम ना होके के चाहिए। अच्छा, एको मीटर कम होत हो तो ये लोगन के बुझाता कि स्वर्वे बना जात हो। बगलिया में उस जोड़िया बजाए वाली झोलवा में रहत हेती कटरीना बंटी बबली। जब एको मीटर नशा कम होता तो बसवारी की लगे जा लोग तुरंत मुड़ी मार के लोग आवत, तब स्वर खुल जाता। लोग बोला थे एकदम मजे में, कितनी मशीन जर गई ये लोगों के कीर्तन गावे में। ऑपरेटर महोदय लोग भी परेशान हो, कीर्तन के नाम पर लोग हाथ जोड़त, भैया मशीन जरा दे बा तू रहे धा। अंतर हो गई, परिवर्तन हो गई। कुंती भोज राजा अपने घर में रोज चर्चा शिव चर्चा करावे, कथा कहावे। रोज 2-4-10 गो साधु जाए, भौरी चोखा ठोके अपन खाए, ओकरे बाद वही अपन विश्राम करे। एक दिन गजब के लीला भइल बा, लिखल गइल का अरे द्वापर समैया सुनाए भैया सती संग तुम होला ये रा। द्वापर समैया सुनाए भैया सती संग तुम होला ये रा। द्वापर समैया सुनाए भैया सती संग तुम होला ये रा। द्वापर समैया सुनाए भैया सती संग तुम होला ये रा। मुनिराई का संगत भइल बा, मुनिराई का संग
भइल कुंत भोज के घरे हो रहा सब है अपन अपन कथा कहानी कह करके जा करके विश्राम करत बा तौले कुंती घरवा में से निकलल बे आ करके कुंती घरवा में से देखत बा साधु के चेहरा की ओर ताकत बा केहू अब लइका है बा लेकिन सधुआ गइल बा केहू साधु लायक बा सधुआइल बा कुंती तर्क वितर्क करे कि है के अब ना सधुआए के चाहत रहल अब तो एकर उमरियो नहीं खे भाई सबकी पर नजर बा बारी बारी से ताकत कुंती का नजरिया गई पीछे एक सोमदेव मुनि बैठल हुआ सोमदेव नाव के मुनि के जटा लहरात बा भुइया ले दाढ़ी बड़की बड़की उजर उजर ई मोछ तलवार खानी कुंती टुकुर टुकुर ताके लगल सोचे कि हाँ लागत बा कि सगरी साधुन के मलिकार हुए हुआ गईल जाए के पजरवा कुंती बैठ गईल सोमदेव मुनिवर का पैरवा लगल धीरे धीरे दबावे और जब कुंती सोमदेव मुनिवर के पैरवा दबावे लगल तो सोमदेव मुनिवर के नजर कुंती के ऊपर पड़ल हो लिखल गई अरे सेवा में कुंती कुमारी हो राजा कर रहली दुलारी हो सम्मानित अरे सेवा में कुंती कुमारी हो राजा कर रहली दुलारी हो सोमदेव मुनिवरी बोले हो कैलू तपस्या हमारी हो ले लाई है मंत्री राजा दुलारी मनवा अब मोर करे हो अरे मुनिराइन का संगत भइल मुनिराइन का संगत भइल ओही कुंती भोज के घरे हो रहा मुनिराइन का संगत भइल ओही कुंती भोज के घरे हो रहा भक्ति के पुण्य प्रताप से लोग अपने घर के शांति बरकरार रखेलन हमरे घर के शांति बनल रहे भक्ति के पुण्य प्रताप से लोगन के आवागमन से मुक्ति मिल जाला भक्ति के पुण्य प्रताप से लोगन के जन्म मरण से छुटकारा मिल जाला सोमदेव मुनिवर खुश भइलन कुंती की ओर तकला ए बिटिया तोहे वरदान दिहल चाहत बानी कुंती हंसे लगल सब कुछ भरल बा धन दौलत रुपया पैसा महल अटारी कोनो चीज के कमी ना बा महाराज की हमें तोहे वरदान देवे के पड़ी हंसे लगला सोमदेव मुनिवर कहे कि हम महल अटारी न देवल चाहती एगो तुमके छोटहन मुखी फल दिहल चाहते और उ फल चमत्कारी फल होई ओ फलवा से जवन कही देबू जवन मांग देबू तोहके मिल जाई चाहे वो समय कौनो होखे सोमदेव मुनिवर बड़ी खुश हो करके वो कुंती की हथवा पर झोली में से एगो फल निकाल के रख दिहलन फलवा लेके टुकुर टुकुर कुंती ताकत बा फल की ओर लिखल गई भाव में अरे जेके तू जहां बोलैबू हो दर्शन तुरंत तू पैबू हो तू जहां बोलैबू हो दर्शन तुरंत तू पैबू हो तू जहां बोलैबू हो दर्शन तुरंत तू पैबू हो ए लड़की ई चमत्कारी फल बा एक बार एकर स्मरण करके जेके याद कर लेबू उ तुरंते तुहरी लगवा आ जाई चाहे ब्रह्मा हो विष्णु महेश हो चाहे नारद गारद हो केहू होखे इच्छा फल हो जीवन मन में तुहरी आ जाई बस एक बार ऐसे कही दिया तोरे इच्छा का पूर्ति हो जाई
अरे बरसी सवनवा अंगनवा में बाला तू धन्य हो जईबू हो। बरसी सवनवा अंगनवा में बाला तो धन्य हो जईबू हो। बरसी सवनवा अंगनवा में बाला तू धन्य हो जईबू हो। होते इशारा देवल कियई है तू खरो तुहरो हरे हो राम। होते सारा देवल करई है दुखवा तोहरो हरे हो राम। होते सारा देवल करई है दुखवा तोहरो अरे मुनिराइन का संगति भइली बा मुनिराइन का संगति भई ओही कुंती भोज के घरे हो राम। मुनिराइन का संगत भई ओही कुंती भोज के धीरे धीरे कुछ दिन बीतल बा। आज जब महीना 2 महीना के दिन बीतल तक कुंती का ध्यान आई। अरे सोमदेव मुनिवर एगो हमें चमत्कारी फल देले रहलन। गइल घरवा में जा करके फल के लेके हाथ में कुंती बाहर निकलल बिया। जब घरवा से बाहर कुंती निकलल त नजरिया कुंती का पड़ गई हो सूर्य देव के ऊपर। सुबेर का बेला बा एकदम ललाई लेकर के सूर्य देव उगल हुन। टुकुर टुकुर कुंती ताकी अरे बाप रे बाप काश हमार होखे वाला कितना सुंदर लगा था। ऐसने मिल जाइतन कि हमारियो जिंदगी के 4 चांद लग जाई। कुंती हाथ में फल लेकर के कल्पना करत बे लेकिन एके पता नहीं है कि ओकर सगरी इच्छा पूर्ति हो जात बा। कल्पना करत बे सोचत बा आई हवर एकर सगरी काम पूरा होत जात बा। लिखल गइल बा तीसरी लाइन अरे तन में जवानी आई बा अरे तन में जवानी आई बा आशा का फूल मुस्काइल बा। तन में जवानी आइल बा आशा के फूल मुस्काइल बा। तन में जवानी आइल बा आशा के फूल मुस्काइल बा। सूरज के आवाहन कैली मनवा तब हरिसाइल बा। सूरज का आवाहन कैले मनवा तब हरसाइल बा। सूरज का आवाहन कैले मनवा तब हरसाइल बा। अरे जग के तपावन संकट न सावन आइले जवानी के तरे हो राम। जग के तपावन संकट न सावन आइले जवानी के तरे हो राम। जग के तपावन संकट न सावन आइले जवानी के तरे हो राम। मुनिराइन का संगति भइली बा मुनिराइन का संगत भई ओही कुंती भोज के घरे हो राम। मुनिराइन के संगत भइल ओए कुंती भोज के घरे हो राम। मुनिराइन के संगत भइल ओए कुंती भोज के घरे हो राम। मुनिराइन के संगत भइल। याद कैले बिया कुंती सूर्य देव के एक बार मिल जैतन काश इनसे हमार प्यार हो जात वाह काश इनसे हमार दीदार हो जात दरस परस दर्शन हो जात वाह काश हमार लइको होत त करे खानी होत। वाह ये कुल सोचत बा या कुंती का सगरी सपना धीरे धीरे पूरा होत बा। फल के इच्छा अनुसार एकर सगरी सपना पूरा हो गई। कुंती के पता भी ना चलल वाह और जब कुंती के पता ना चलल बा तब पता कब चलल धीरे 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 जब दिन नियरा गइल ह 9वां महीना के दिन नियरा गइल ह जब देह पियरा गइल ह तई नीचे ऊपर ताकत है ये दादा न कोनो आइल न गइल आखिर ही कैसन एक एक का पता बा कि इच्छा फल के कमाल बा। काश हुए इच्छा फल मिल जात तो दे देती जाए इनके नहीं तो छड़िया जो रहे मरले से पता न खा हो जा वो मिल जात तो दे देती जा। हथवा में रही तो बस जवन कहता तो उनको लगने आ जाए कौनो समय। कुंती 9वां महीना जब पूरा भइल बा हैरान बा घबरा गई परेशान हो गई। धीरे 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 एगो लाल के बेटा के जन्म देले बिया। उ लाल
कैसन हुवन बेटा कैसन हुवन बतावल गई। अरे धोखा भइल बा मिलनवा से लड़का भइल बाटे कनवा से। धोखा भइल बा मिलनवा से सरिता फफैले जवनवा में। धोखा भइल बा मिलनवा से सरिता फफैले जवनवा में। अरे बीतल समैया निराली हो लड़का भइल बाटे कनवा से। देखल समैया निराली हो लड़का भइल बाटे कनवा से। देखल समैया निराली हो लड़का भइल बाटे कनवा से। एगो बड़ी सुंदर बेटा के जन्म कुंती देले बिया। ले करके बेटा के चलल बिया काठ के बक्सा में। 12 बजे रात के सोचत बा पानी में बहवा देई पवन के काट के बक्सा जाई केहू पा जाई लइका के जान बच जाई और हमें पाप भी ना लगी। अगर लइका के मार देत बानी तो हम पाप के भागी बनब। इहे सोच करके कुंती काट के बक्सा में लइका के रख ले बिया। ले जाके गंगा जी में बहावल चाहत बिया। अरे जल में बहावली दिल जानी तब लोग लाज के डरे हो रहा। मुनिराइन के संगत भई भोज के घरे हो रहा। मुनिराइन के संगत भई करके लइका के कुंती चलल गंगा जी में बहावल चाहत बा। तौले गंगा जी आके खड़ा हो गईली सामने। डांटे लगली गंगा जी तुहार बाप हम लेके ढोई। खबरदार जैसे डल्ले बाड़ू निकाल ला काट के बक्सा। कुंती रोवे लगल कुंहार बानी कहाँ लेके जाई लोग ताना मरिहन। तरह तरह का लोग बात बतियन के वो हमसे शादी ब्याह भी ना करी। लोग समाज हमके गाली दी। गंगा जी कहे एकर जिम्मेदारी हम ले ले बनी कैलू तना जल्लू लेके जा। गंगा जी का बतिया सुन के कुंती रोवे लगल हाथ जोड़ के। वही गंगा जी से कहे माफ करा जवन भइल बा अनजाने में भइल बा हम तक खुदे नहीं खिजान पौले। गंगा जी सगरी बात के बुझतारी कहे का। अरे गंगा कोहे ऋषियाई हो गोदिया न कबो भराई हो। गंगा कोहे ऋषियाई हो गोदिया न कबो भराई हो। गंगा कोहे ऋषियाई हो गोदिया न कबो भराई हो। ममता न तनिको मनवा बने न पैबू तुमाई हो। ममता न तनिको मनवा में बने न पैबू तुमाई हो। ममता न तनिको मनवा में बने न पैबू तुमाई हो। अरे अरे भरल नया नवा करत रुदनवा कुंती पौवा घरे हो रहा। भरल नया नवा करत रुदनवा कुंती पौवा घरे हो रहा। भरल नया नवा करत रुदनवा कुंती पौवा मुनिराइन का संगत भई ओही कुंती भोज के घरे हो रहा। डांट करके गंगा जी कहे कि ब्रह्मा का मानस दुलारी बाड़ू लेकिन तो के समझ नहीं खे। जा एकर वारा निवारा तो हम कल ही लेकिन हमार श्राप बा कि कबो गोद ना भराई। संजोग बस अगर बियाहो हो जा केहू के मेहररुओ बन जइबू तो एगो बेटा खातिर तरस जइबू। बेटा देखे के नसीब ना होई। कुंती रोवे लगल गंगा जी के पैरवा पकड़ के ऐसन काहे बोलत ताड़ू। ऐसन श्राप मत दा हम पापी नहीं खी हम दोषी नहीं खी। आखिरी भाव में लिखल गई है अरे ब्रह्मा का मानस दुलारी हो पैबू जतन जग प्यारी हो। ब्रह्मा के मानस दुलारी हो पैबू जतन जग प्यारी हो। ब्रह्मा के मानस दुलारी हो पैबू जतन जग प्यारी हो। अरे दुनिया में कीर्ति पैबू तू सींचब हम फुलवारी के। दुनिया में कीर्ति के
केहू न लछना का बोला गई जोत सुहानी का जरी हो रहा केहू ना लछना कबल गाए ज्योति सुहानी के जरे हो रहा केहू ना लछना कबल गाए ज्योति सुहानी के जरे हो रहा मुनिराइन का संगति भइली बा मुनिराइन का संगत भई ओही कुंती भोज के घरे हो रहा गोद कबो ना भराई भराई हमार कृपा होई एगो काम करे के होई कौन काम करे के होई गंगा जी ओ कुंती के उपाय बतावो तड़ी गोद भरे का बेटा पावे का एगो योजना का बतावे तनी से कितिया बदल लिया बड़ी पहले ही गीत आई रहल मार्केट के एक नंबर के गीत रहल भगवान कन्हैया जवानी के उफान में राधिका के लगला परेशान करके हट जा लल्ला राधिका कहे लल्ला दूर हट जा मैया के माखन चोर दिल चोरावे का कोशिश मत करना कहे अरे आजा आजा गोरिया बाजा मेरे कटी जवानी खूबे माजा में अरे मैया के बतिया मान के करे जतनवा मनवा में कार्तिक शुक्ल अष्टमी आई अरे चली भगवती मन मुस्काई पैपू बिटिया सम्मान के अरे करे जतनवा मनवा में पैपू बिटिया सम्मान के अरे करे जतनवा ए बाबू जो ने सूर्य देव के चलते कुंती कुआरे में माई बन गई वे सूर्य देव अगुवाई कैलन सूर्य देव की अगुवाई से कुंती का बियाह हो गई कुछ दिन बीतल बा बेटा का मुंह बुझाता ना देख पाई कुंती के ध्यान आयल गंगा जी कहले रहे कि हमार पूजा करे के होई ठंडी के बेला में शुक्ल पक्ष अष्टमी के दिन जाके 4 बजे भोर में पानी में करियाई पर खड़ा होके आवाहन करे के होई सूर्य देव के अर्घ देवे के होई हमार पूजा करे के होई गंगा भले बानी लेकिन छठ के नाम से हमके पूजबू तब्बे गोद भराई आ बेटा कमाई बनबू पहला छठ पूजा के शुभारंभ करे वाली का नाम कुंती बा ये छठ पूजा का शुरुआत बिहार पटना से शुरुआत भई पहला पूजा करे वाली कोई औरत रहल कोई सती रहल कोई महिला रहल तो कुंती रहल करियाई भर पानी में हेल के खड़ी होकर के वही सूर्य देव के आवाहन करत बे जैसे ललाई लेकर के अइलन ह बूझ गई याद करत बा फलवा के लेकिन सोचत बा कि अगरी फलवा में कई गो फल बा अब का करियो बैरियो बा सिंघड़ो बा कोहड़ो बा लौकियो बा अपन कचुंदर चुंदर लेके वही में खड़ी है पानी में सूप दौरी आवाहन करत वे सूर्य देव के अर्घ लेकर के कुंती निकलल वे पनिया में से लिखल गई है अरे बन के ससुरा चली सुहागिन अरे नाही कहबू कबहू अभागिन
मनवा में जवना बेटा की खातिर माई करियाई बर पानी में खड़ा होली ठंडा के बेला में, वही बेटा में 3 प्रकार का बेटा हो जाला। वाह एगो बेटा पूत हो जाई, एगो कपूत हो जाई, एगो सपूत हो जाई। वाह मतलब पूत ऊ हो जाला 1 बीघा बाबू बनौले हो के बचा लेहलस। वाह कपूत वो हो जाला कि 1 बीघा जमीन के बेच के पी गई। वाह आ सपूत बेटा ऊ होला 1 बीघा बाबू बनौले हो, दूसरका बीघा खरीद के वो बाबू के दिखा देलस, उहे बेटा सपूत बा। जवना खाती माई व्रत करत बिया, पूजा करत बिया। अरे कुंती पावन प्रथा चलाई, उनके पावन प्रथा चलाए, उनके पावन प्रथा चलाए, सूर्य देव कैले अगुआई, सूर्यदेव कैले अगुआए, सूर्यदेव कैले अगुआए। रिश्ता पहिला पहिचान के ये करे जतनवा मनवा में। पुनः गंगा जी का वरदान लगल, कुंती के 4 बेटा पैदा हो गईलन। पूजा के प्रथा के चलौले बिया कुंती, छठ माई के नाम से गंगा जी का पूजा होखे लगल और सूरजमल के नाम से सूरज देव का पूजा होखे लगल। छठ के पूजा के शुभ आरंभ भइल कुंती द्वारा। 4 बेटा शादी के बाद 1 बेटा कुआरे में जौन पैदा भई रहल, जौन के नाम कर्ण बतावल गई। कर्ण जितना बलशाली, जितना बलवान, जितना धनवान आज तक कोई न पैदा भइल न होई। बाकी 4 बेटवा भी 1 नंबर के लड़ाका भइलन। आखिरी भाव लिखल गई है, पावन पुरस्कार देकर के पीरी लड़ाका बेटवा भइले, तेरा लड़ाका बेटवा भइले, तेरा लड़ाका बेटवा भइले। अरे नाम जगत में सगरो कैले, अरे जितला हाँ जितला भारती खान के अरे करे जतनवा। वही कुंती का बेटवा महाभारत के लड़ाई के विजेता भइलन। महाभारत के लड़ाई में सगरी वीरन के मार के धराशाही कैलन और फतह हासिल करके अपने हस्तिनापुर नगरी में अइलन। कुंती के पुण्य प्रताप से 4-5 बेटा नामी बेटा भइलन। आखिरी भाव बागीत के 100 रुपया बड़े भैया सुरेंद्र यादव पान वाले आपके सौजन्य द्वारा भैया के पोलगी सबके पोलगी बा। अरे गुरु गणेश देखा चलन चलती बा, संतोष कवि के सुखद चरणी बा।